तो संगवारी हो, राम राम, जय जोहार, मैं आप मन के आनंद साहू। तो आज हमन जाने वाला हन भाई बीएमटी मीटअप। तो देख सकत हो मोर साथ मोर भाई मन हवय। ये रहिस हमर दीपक भैया और ये रहिस हेमंत साहू भैया और ये रहिस दुग्गू सेठ। तो आज हमन तुमन ला लेके दिखाथन बीएमटी मीटअप में का होथे। राम राम, जय। तो भाई हमर आनंद साहू भाई के फैन फॉलोइंग अतेक हे, देख सकत हव अभी हमन पेट्रोल टंकी में खड़े हन, देख सकत हव कोनो ल पेट्रोल टंकी में तेल नहीं देथे। हमर आनंद साहू भाई के नाम चल भाई, तेन मेर जाथन तेन मेर पहचानत हे, तेल तो अभी निकाल के देत भाई 1 लीटर। चल जाके देखथन कतना कन तेल देथे, 1 लीटर तो निकाल के दे दूं कि भाई के नाम में। देखथन हमर संग बहुत फेमस फेमस, देख सकत हव भैया मन बैठे, ए हमर भैया, एखर देखा बहुत फैन फॉलोइंग हे रे भाई, बनी राइडर एखर दोस्त हे। अउ भाई का बता भाई, बहुत फैन फॉलोइंग हे भाई के। अभी हमन तेल निकालत हन, देख सकत हव। ओ, तेल भाई बहुत मदद करिस भाई मन ह। एक नंबर भाई। भाई हमर आनंद साहू भाई के बाते अलग हे भाई, बहुत फैन फॉलोइंग हे भाई के। बने रहा वीडियो में। बड़े भैया। बने रहो वीडियो में। बने रहो, अभी तेल चुरात हन, तेल वीडियो देखे। आय? तेल के कमी हो गई राजा हो। भाई हमन अभी मीटअप में जात रहे हन, आनंद भाई, दुर्गेश भाई, एक झन हेमंत भाई अउ मैं, हमन ला खतरनाक एक्सीडेंट देखे ल मिले हे। देखा दो तुमन ट्रक कैसे पलटे भाई, सामने देख सकत हो ट्रक पूरा पलटी हो गए हे पूरा भाई। अभी हमन मीटअप में जाथन बेमेतरा। भाई बहुत नुकसान हो गया भाई, अभी माल ला वो में खाली करा। अरे टक्कर हो गई भाई। पूरा भाई धान या सॉरी चावल हो गया रे, पूरा पलटी हो गया। नहीं, नहीं, नहीं। बेल दो, बेल दो भाई। अभी संगवारी हो, हमला वो एक्सीडेंट देखे ल मिलिस हे, देख सकत हव, अभी तीन ठक हो गए, देख सकत हव, देख सकत हव। बहुत ज्यादा एक्सीडेंट होवत हे भाई, गाड़ी ल मत ज्यादा भगवाए करो यार, थोड़ा कम चलाए करो, थोड़ा देख के, और बिना दारू पिए, ठीक है, संभल के चलाए करो। अभी देते हैं लोकेशन में, मैं भाई डुग्गू, आनंद, हेमंत भाई सबो जन पहुंच गए हैं। तो देखात हंव आप मन ला कौन कौन हमला मीटअप में मिलथे। देख सकत हव कुछ बेमेतरा के गली हे। तुमन ला सीधा जाके मिलता हूँ। हमन अंदर में जात हन जी, हाँ, मीटअप होने वाला है। फोटो खिंचवाई थन, त मिलत नहीं। अभी मीटअप होथे, अभी टीम होवत, देख सकत हव, अभी एकर अंदर जाएंगे अभी फिलहाल। सब जन भाई मन हवय, अभी अंदर में जात हन, देखथन कौन कौन आए। हेलो गाइस, आज हम लोग आ गए हैं क्रिएटर मीटअप में बेमेतरा के, और आपको दिखाते हैं इसे पीछे का नज़ारा कि कैसा होने वाला है। तो देखते बने रहिएगा हमारे मिनी ब्लॉग में। अभी फिलहाल डांस वांस चलत हे, डांस करत तेला मन देखे जात हन। चलो भोजपुरी गाना मूवी देखो भाई लोग फुल माहौल के साथ। बहुत ही खतरनाक डांस करत भाई। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर आप मन यूट्यूब चैनल चलावत हो तो हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करू, आप मन ला देखे बर अच्छा अच्छा वीडियो मिलही। राम राम, जय। ठीक, ठीक, ठीक। बोल देबे वीडियो। भाई, भाई, थोड़ा तगड़ा माहौल बनत हे। जो भी सीन के सीन है, कॉपीराइट आना है। नहीं लेने का, अपुन है ना। आओ, बढ़िया, सब बढ़िया। बैठ ना। बहुत प्रमोशन करत भाई। करना और दूसरों के घर का भी देख रेख करना अपने घर के साथ साथ, ये ज्यादा शब्द सही लगेगा। बिल्कुल, बिल्कुल। जी, जी। लेकिन ताक झांक करने की उसकी उम्र भी है, ताक झांक करना भी जरूरी है, नहीं तो फिर देख रेख करते ही रह जाएंगे। भाई रमेश है, रमेश बहुत अच्छा बनाते हैं। संगवारी हो, अभी आप मन देखे हो दीदी के डांस कितना बेहतरीन करत रहिस हे। तो दीदी, आप मन इतना कॉन्फिडेंट कहाँ से होते हो? तो संगवारी हो, मोला बचपन से शौक रहिस हे ये सोशल मीडिया में आए के। तो काय घर गृहस्थी ला देख के सब चीज नहीं कर पात रहे हूँ, लेकिन जब से इंस्टाग्राम आईडी में आए हूँ तो ये भाई मन के मया दुलार ला देखे तो ऑटोमेटिकली ना मोरे सब चीज हो जाथे संगवारी हो। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगथे तो ज्यादा से ज्यादा ये वीडियो ला शेयर करो और ये भूमिका साहू 837492 ला जरूर फॉलो करो संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमर सर मन थोड़ा बहुत स्पीच देवत हे, त हमन भी सुनत हन। अभी देख सकत हो, थोड़ा दिखात हन तुमन ला कतना कोन बोलत हे। सामने चेयर खाली, आ जा, सामने आ जाए। डर लगथे भाई, एक नंबर आगे। एकदम आगू में जावत तो थोड़ा डर लगथे रे भाई। टाक मत ले जाए कि अभी फिलहाल हमन एमा बैठत हन। हमर संग देख सकत हो अभी सामने में है हमर डुग्गू भाई। स्पीच देल का संगवारी हो माइक में थोड़ा बहुत, त मोर और दुर्गेश भाई के फटत हे, ठीक है। तो अभी देखथन का, I don't know. मैं भूमिका साहू, I English मैं साहस। इंग्लिश कमजोर है। तुमसे ना हो पाएगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता की। सब बीएमटी में वही लेके ला रहा हूँ। और भाई मन से मिलने बहुत अच्छा लगिस। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। नमः पार्वती पते हर हर महादेव। ठीक भैया। तो आनंद भाई की स्पीच एक नंबर बोल। तो ये बहुत ही शानदार प्रयास और इतनी शानदार प्रयासों के साथ माँ भद्रकाली की पावन नगरी बेमेतरा में ऐसी टीम करने वाले श्री तोरन साहू सर, तोरन सर के ऊपर जोरदार ताली बजाने पर आज हमारे बीच उपस्थित हुए हैं। आप सभी के बीच मिलते हैं। आइए, इन्हीं के साथ मैं मंच पे सादर आमंत्रित करना चाहता हूँ युवराज भाई, थोड़ा आप थोड़ा देखे मिला, थोड़ा फेमस। तो आइए, ऐसे आज देख मिले तो नहीं जानत रहे, तेन मला देखा तो आप थोड़ा माँ के आंचलों के तले आज लगातार रील क्रिएट कर रहे हैं और क्रिएट के साथ लगातार एकदम सिंपल आगे बढ़ते, अच्छा लगते भाई। दुर्गेश साहू सब्जी वाले, आज इनको कौन नहीं जानता होगा रील की दुनिया में और रील क्रिएटर्स की दुनिया में। एक बंदा भाई मोला इसे मिली बेमेतरा में अतना। तो भाई, इन्हीं के साथ बस ये बंदा मोला अच्छा लगता है। और ये मतलब कोनो पहचान भी नहीं है ना मन। जिन्होंने अपना एक भाई खाए बर थोड़ा कुछ भाई मिले, स्नैक्स आ गए खाने के लिए गाइस, फोटो और अभी हम लोग खाने वाले हैं। स्नैक। चलो बैठते हैं कहीं। चलो कोनो में टेबल में बैठता ना फिलहाल अपन। ए, इधर आओ, भाई, जय श्री राम। भाई से मैं प्यार करता हूँ। चलिए देख भाई, I love you भाई। I love you to मेरी जान। समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? भाई अभी थोड़ा रील शूट होत भाई के, देख सकत हो भाई, भाई के रील शूट हुई। शायरी वाले एक नंबर होते हैं। हमर भाई चाहने वाले मन के दिल में और जलने वाले मन के दिमाग में समाए हन, तभे तो हम सब्बो भाई मन ये छत्तीसगढ़ के सीजी स्टार हन। कैसे मोर भाई? अभी तो हमन फोटो शूट करत हन ऊपर में, कुछ फुल पब्लिक है, देख सकत हो, इतना ज्यादा पब्लिक है कि मजा आवत है भाई मन संग फोटो वोटो शूट करके, खिंचवा के। फुल देखो बादशाह, फुल पब्लिक, फुल पब्लिक। रोला है भाई, रोला। तो सामने में देख सकत हो, एक नंबर व्यू। तय मैं सुना, तय मैं ना फोटो खिंचवाते हैं, पूरी अच्छा रील बन गई, ठीक। कुछ बोलना चाहबे मोर ब्लॉग वीडियो में? भाई, तोर आईडी का नाम है? सीजी दीपक ब्लॉग। तो भाई, सीजी दीपक ब्लॉग ला फुल सपोर्ट करो, भाई ला मया दुलार दो और फॉलो करो। जय श्री राम। I love you मोर भाई। लव you to भाई। आज की वीडियो बस अतने तक, अब जाते हमन घर। I hope आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही, वीडियो अच्छा लगिस होही तो सब्सक्राइब कर, सब्सक्राइब करो भाई मोला। प्यार मोहब्बत बने रहे। बने रहे, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो हरि।